तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं विवेक स्वागत करता हूँ आप मन के मोर यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर वीके में। तो कैसे हो आप मन? आशा करत हो सब बढ़िया हो। तो संगवारी हो, आज हरे गणेश चतुर्थी, तो आप जम्मो झन ला गणेश चतुर्थी के बहुत बहुत बधाई। तो अभी लगभग दोपहर के बज चुके हैं, कितना बजे अभी? अभी 2 बजने वाला है और अभी गणेश ला लाए बर जाने वाला हन। और हमर मंच ला आप मन ला अभी जाके देखाहूँ कैसे बने हे और कैसे बनाए हन, वो वीडियो ला अगर देखना होही तो कमेंट में जरूर बताहू। तब वो वीडियो आज का हरे, का हरे? नहीं मिला। ये हरे भोपली। तो आज सब तीजा वाली आ रही, ते मन उपास रही, ते मन आज फरहार करत। आज हमरो घर बने कुछ, अभी जाके खाहूँ, ओकर बाद जाबो हमन ह गणेश भगवान ला लाए बर। बहुत ही अच्छा तरीका से लानबो दानी गणेश ला। मस्त जाना है, अभी सब झन तैयार हो गए फिर। तो अभी चलो खाना खात हूँ, फिर आप मन से मिलता हूँ मैं, हाँ। तो बने रहो वीडियो में लास्ट। मुसवा कैसे हो गए? मुसवा ला गणेश ले बड़े नहीं लानबो। भारी है, कुछ ना, नान तुला। तो यहू तीजा है, ते तीजा हस ना? हाँ। काबर हस? तो बने रहो वीडियो में लास्ट तक। अभी खाना खात हूँ, ओकर बाद आप मन से मिलता हूँ और जाके अपन मंच ला देखात हूँ। भोभली, भोभली, भोभली। बाहर उप्पू तीजा नहीं गए ना, उप्पू ए साल। उप्पू ह रोवत रहिसे तीजा जाहूँ कि का, एदा नहीं रहे, चुपी पोर ले ओकर बर त। किसे रे? बने रहो वीडियो में लास्ट तक, मिलथन थोड़ा देर बाद बे। तो संगवारी हो, यहाँ पे अभी मस्त है, खावत हो मैं हा पूड़ी, और ये है मखना कुम्हड़ा खट्टा, खट्टा सब्जी में। तो अभी खात हो, मस्त दबात हो, ओकर बाद आप मन से मिलत हो। देख सकते हो मस्त नरम नरम पूड़ी, और ये है खट्टा में मस्त कुम्हड़ा बने है। देख सकते हो अभी यहू मन खात है, बहुत तीजा है उठुरा है। और एती हम टीवी देखत देखत खावत हन, खाए के बाद आप मन से मिलथन। तो हमारे यहाँ पे बड़ा भी आ चुका है, देख सकते हो। तो संगवारी हो, आप मन ला जैसे कि मैं बताए रहूँ कि अभी हमार मन के मंच सजाई चलत हे। मैं खाना खाए के बाद सीधा का कथे दे सजाए बर अभी ये देख चाहिए हो, अभी बचत हे सजाए। हमर एक झन हेड मिस्त्री ओदे देख सकते हो, हमर मंच ला अभी मस्त सजावत हन। पसीना के मारे हलाकान हो गए हन ना जी। एसी आने वाला है। त अब अभी ठेला ल लानत हे, तो कुछ देर बाद में ओला सजा के लेगबो गणेश लाने बर। तो आप मन वीडियो में जरूर बने रहू लास्ट तक। अभी मंच ला सजात हन हमन ह, तो बने रहा वीडियो में लास्ट तक। तो ये देख सकते हो अभी चलत हे हमर मंच के डेकोरेशन। तो संगवारी हो, हमर जो ठेला है वो देख सकते हो, आ सकते आगे एमे लानबो हमर, वाह वाह भाई, आराम से, आराम से गणपति जी ला। अरे वाह, हमर गणपति जी के वाहन है, तितिया के बराबर। तो चलो, चल, मैट ला, मैट ला पहले उतार। मैट ला पहले बिछाथन, सब ला नीचे उतार के। कैसे कर? ओ चारा में रखो, मतलब चारा में। तो आप मन ला देखाथन, वीडियो में बने रहा। तो संगवारी हो, देख सकते हो, अब हमर रथ ह तैयार हो चुके हे। ये देख सकते हो आप मन ला पूरा देख सकते हो दे, अभी रथ हमर तैयार हो गए हे पूरा गोल। अभी जबरदस्त, अभी गणेश भगवान ला लाए बर जाबो, अभी तैयार होके। एला लेग तो रे ओकर। जाओ, नहा वहा धो के आओ। अरे, मैं ऐसने प्लानिंग नहीं करे। तो संगवारी हो, अभी जो है सब तैयारी हो चुके है, अभी बन भी गए है, हमार रथ भी तैयार है, बैंड वाला मन भी आ गए, देख सकते हो रे, बैंड वाला आ गए। पानी अभी इतना गिरत है, अभी जा नहीं सकत हन हमन ह। अभी पानी बस बंद होही, ओकर बाद जाबो हमार गणपति महाराज ला लाए बर। अभी देख सकते हो पूरा भयंकर, बहुत ही ज्यादा भक्त मन है जो कि यहाँ पे उमड़े हुए हैं, इतना भीड़। इस साल के गणेश बहुत ही भव्य होने वाला है हमारे पारा में। हमार गणेश पंडाल देख सकते हो। कोने रे, हाँ, लुकात रे रेड़वा। तो देख सकते हो अभी सब झने, अभी बाजा वाजा भी आ गए, सब चीज हो गए तैयारी हमार, लेकिन पानी है रुके के नाम नहीं लेते। अभी पानी गिरत है बहुत। तो शाम के कितना बज चुके हैं? अभी 5 बज के 13 मिनट होत अभी, और अभी तक हमार गणपति महाराज लाए भी नहीं है। तो बने रहो वीडियो में, भी का का होथे आप मन ला आगे दिखाथन, तो बने रहो, ठीक है, मिलथन थोड़ा देर बाद में। तो संगवारी हो, अभी फाइनली हमन ह एदे तैयार वैयार होके जात हन। अभी का कथे, गणेश भगवान ला लाए बर। ये देख सकथो, हमर रथ वाला मन ह ढपेलत लेगत हे। पूरा टीम जात हमर गणेश भगवान ला लाने बर। फुल मजा आही। देख सकथो कतना जबरदस्त सजे हे तेला। आप मन ह पीछे देख सकथो, सब झन आथे का? अब हाँ, धरे हो, धरे हो, तइसे लागथे। नहीं, तो वो धर के ही ना, तो ये दे हमर रथ वाला जावत हे, एके झन ढुलोवत ढुलोवत, सब झन कइसे कइसे देखत हे। मोर भी लेबे का भाई? नहीं, ये मोरो मा आथे तगड़ा। तो चलो, चलते रहो। रथ अभी जात हन, हमर गांव से जाना है, 1 किलोमीटर दूरिया जाना है, ए तरफ छुइहा है, छुइहा वहाँ जो मोर दोस्त है गौरी शंकर आर्गन वाला हमर, तेकर पास से लाना है हमर गजानन ला। देख सकथो रथ ह कतना जबरदस्त दिखत तेला। तो देख सकथो हमर टीम मेंबर मन ह पूरा जावत हे गणपति लाए बर। हाँ ना। कहाँ रे टुरा मन हवे? जल्दी बोला। तो संगवारी हो, वीडियो में बने रहा, फुल मजा आने वाला है। काबर कि जबरदस्त नाचत कूदत हमर गजानन ला, यानी कि लायल जात हन अभी। जबरदस्त फुल बाजा वाजा भी है, तो नाचत कूदत आना है। आज पहली बार हमर गांव में ऐसे सब झन ऐसे बोक बाय देखते रहिस हमर गांव के मन ह, एमन का का लेगत हे, कैसे करत हे, पूरा सजाए वजाए हे कि हंसैया मन ला हंसन दे, अपन ला कोई फर्क नहीं पड़े, काबर कि हमर काम ला हमन करत हन, हमला जे अच्छा लागथे वो करत हन हमन ह, काबर कि हमन सबसे अलग करत हन ए दानी। तो देखो, अभी 11 दिन के वीडियो जरूर देखो, काबर कि हर दिन अलग-अलग क्रियाकलाप होने वाला है, तो फुल मजा आने वाला है। फुल जो है आप मन ह वीडियो के मजा लेहू, तो बने रहू वीडियो में लास्ट तक। तो आप मन ला सीधा वहीं जाके मिलथन। तो संगवारी हो, अभी जात हन, देख सकथो सबके रिएक्शन का रथे, यहाँ के आदमी मन के कैसे देखथे, आप मन ला देखाबो। हाँ, बस साफ है, बस। तो हमर अध्यक्ष महोदय ठेकेदार ह अभी ये ले बर गे हे। ये दे, नहीं, अउ ठेकेदार जो है कपड़ा वपड़ा ले बर वो ह दुकान में गे हे ओमन ह। तो अभी पूरा सबके रिएक्शन का रथे, आप मन ला पूरा वीडियो में देखाबो। तो हमर मोनू भाई कतना मेहनत करके पूरा पलटा पुलटी के एहेला लेगत हे, रथ ला गणेश भगवान के, देख सकथो। पहली बार कोई करे है। ऐसे ए एरिया में जो है सबसे पहली बार होवत हे, ऐसे कोनो नहीं लेगे हे, लेकिन हमन ह कुछ अलग करने वाला हन, तेकर सेती। त हमर गैंग थोड़ा अलग टाइप से संगवारी हो, तेकर सेती हमन ह कुछ भी कर सकथन हमन ह। हमर से कोई असंभव नहीं है। त तो चल बे, बोलो। चलो, चलो, चलो। तो बने रहो वीडियो में लास्ट तक। अब सीधा आप मन ला ओकर घर में जाके दिखाता हूँ, ठीक है? एमन बजाई, चलो आप पूजा वूजा करो, अति आ तो बना। तो चलथन अभी गणपति जी कर, और गणेश भगवान ला अभी नहीं देखाओं, अभी तो नहीं देखाओं गणपति जी, नहीं देखाए लागे। ये है हमार मूर्तिकार जो कि बना है गौरी शंकर भाई है। तो आप मन देखना चाहत हो गणपति जी ला, आप मन देखना चाहत हो, फाइनली आप मन बर रेडी है जबरदस्त हमारे गणपति जी, देख सकते हो, देख सकते हो आप मन ह। बहुत ही जबरदस्त दिखत हे, इतना सुंदर। चलो। बोल गजानन स्वामी की जय। कैसे कर खोल दो। ये कर, कहूँ कर फोन ते। ये कर फोन ते। गोला। बोल गजानन स्वामी की जय। जय गजानन स्वामी। गुलाल नहीं लगा? हाँ, लगा दो, लगा दो, पैर में लगा दो। तो संगवारी हो, जे मूर्ति ला आप मन अभी देखे हो, एला बनाए हे हमर भाई, ये देख सकते हो गौरी शंकर ध्रुव, जो कि बहुत ही अच्छा कलाकारी है, देख के सब आपको बाद में दिखाएंगे। बहुत अच्छा से आप मन ला देखाबो। हमर मन के दिल इतना खुश हो गए, मूर्ति इतना जबरदस्त बने है कि का बताएं। तो बने रहो वीडियो में, अभी जाके कैसे स्थापना करबो आप मन ला वहाँ जाके बताबो। तो बने रहो वीडियो में लास्ट तक, मिलथन थोड़ा देर बाद। सीधा घूमो। गणेश जी की पालकी। गणेश भगवान। हाँ। कैसे रहते हैं? ये मतलब इस बाजू में खड़ा कर दे। सब सखी। लंबोदर महाराज की। और यूट्यूबर मन देखत हे। भाइयों, सपोर्ट करो। गणेश भगवान की जय। लंबोदर महाराज की जय हो। तो संगवारी हो, अभी पूजा पाठ के तैयारी चलत हे, देख सकत हो। अभी ये हमर छोटे नाऊ जी हा, यानी कि तैयारी करत हे, ये दे, देख सकत हो। तो बने रहो वीडियो में, अभी पूजा पाठ करबो, ओकर बाद आप मन से मिलथन, यानी कि देखाबो कैसे पूजा पाठ करबो तेला। तो संगवारी हो, हमर पूजा जो है अभी चालू होने वाला है। गणपति जी विराजमान हो गए, अभी पूजा करबो। देख सकत हो, ये दे, का कथे, हमर आज के पंडित, हमर सन्नी भैया जी, एकर आगू में रखो ला। धराता नहीं है यार ये। चलो, चल विक्की, पानी। संगवारी हो, पूजा पाठ हो गए हे। अभी रहन दे, अभी रहन दे, रहन दे, लास्ट में। तो अभी पूजा करना बाकी है, अभी पूजा करथन अभी, यानी कि जो बैठे वाला पूजा होथे वो हो चुके हे। तो देख सकत हो हमर गजानन ला कैसे दिखत हे। अभी सजावट अउ करना है पूरा ऊपर बैकग्राउंड में। तो बने रहो वीडियो में लास्ट तक। अभी पूजा करथन तब आप मन से मिलथन। बोल गजानन स्वामी की जय, लंबोदर महाराज की जय। बोल गजानन स्वामी की जय, लंबोदर महाराज की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता सती पार्वती पिता महादेवा। तो संगवारी हो, फाइनली पूजा पाठ सब चीज हो गए हे। और आप मन ला वीडियो कैसे लागिस कमेंट में बताओ। आज के वीडियो ला अतनी दूर तक रखथन, कमेंट में बताओ कैसे लागिस। अच्छा लागिस तो लाइक कर दो, हमर चैनल में नवा है तो सब्सक्राइब जरूर करहू, और अपन अपन स्टेटस में प्लीज लिंक ला शेयर कर दो, और जल्द से जल्द मोर 1000 सब्सक्राइबर पूरा कर दो। अभी रोज के अच्छा अच्छा वीडियो देखे ला मिलही आप मन ला 11 दिन से। तो संगवारी हो, अभी ये दे खाना खा खुआ के आ गए हैं और हमर गणपति महाराज ह सो गए। और अभी लगभग रात के बज चुके हैं 11। अभी मैं चालू करूँ अपन एडिटिंग। तो वीडियो कैसे लागिस कमेंट में बताओ, अच्छा लागिस तो लाइक कर दो, हमर चैनल में नवा है तो सब्सक्राइब करो। मिलथन एक नवा वीडियो के साथ। अभी के लिए गुड नाइट, शुभ रात्रि। ये दे, ये मस्त आराम से सोते हैं भाई, मस्त गद्दा वद्दा। फिर कल इसको सजाएंगे, देख सकते हो। तो लाइक कर देना। ना जी, लाइक कर देना, किसे कहते हैं? Like and follow. जो भी हो दबा के कर देना। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।